चाहता है कि पुराना बात याद दिला के बबुआ जो बचपना में प्यार करत रहे अब बियाह भइल मेहरानू आ गेल तब उहे प्यारवा करे मतारी कहत है तारा याद पड़ल बाबू का कहत है कभी कल्पना बा अपने भूखे रह के तोहके खियवनी पियवनी देगा देगी पूरी चले सिखवानी अपने भूखे रह के तोहके खियवनी पियवनी देगा देगी पूरी चले सिखवानी लास्ट में मतारी कहत है हद की नैना से निर तू हद बहाल गले बबुआ बचपन के कायल बचपन के कायल लाज गई के बबुआ जे भी हमरा के सदिको मानत होई आ चाहे नाहिए मानत होई बाकी रिक्वेस्ट आज के मंच पे कह के जाता है कि अपने माई के माने चालू कर दे जाए कोह दिन लौरा भुखाई चाहे दिन मतारी ना रही जिसे हमार मतारी रही लेकिन ईमानदारी से जितना हमारा औकात है अपना मतारी का मानत रह गई जब से हम होश संभाल ली रौरो से मतारी के मानव जाए दुनिया में केहू कुछ दे दी तो ना दे सकेला कोनो वैज्ञानिक होके कोनो साइंटिस्ट होके तो जे देख के लेबो ओकरा के जरूर मानो हाथ जोड़ी करके जाता नहीं कोई लास्ट में भैया टोन कर दे लास्ट में मतारी और याद दिलावत है बोर नहीं किया नो 2 मिनट खाली मामले में मतारी और याद दिलावत है बचपना के लइकवा के कि बबुआ तोरा याद पड़ला तू छतरा भैया भैया बेस मत दे बात तनी ने बतिया दे तारा याद पड़ला बाबू घर में फोटो लागल है तो पूछल केकर फोटो हमाई है केकर फोटो तब कहले रही कि बाबू ई धर्म पुत्र हमें बाबू ई धर्म पुत्र हमें इनका नाम श्रवण कुमार है इनका ले तो कहतो ई धर्म पुत्र काहे कहल लइको पूछले रहतो मैं बचपना में तो ई धर्म पुत्र काहे कहले तो मतारी कहते इनका लेखा के पुत्र भइल बना होई तो आखिर इनका में का गुण बाकी इनका लेखा के पुत्र ना होई बचपना में लइको पूछले रहता तो कहते लकड़ी के बहंगी बना के अपना अंधी माई बाबू के सारा तीरथ करा दिल रहल तो लइकवा रोज में आके बचपना में कहले रहता कि माई ई लकड़ी के बहंगी बना के घुमैले बो हमरा के जवान हो जाए दे तोरा के सोना के बहंगी बना के हम घुमाई तो जैसन दिलासा दिले बे मतारी के अब एगो समोसा लेवत तो बगली में जान के लेवता मेहरनुआ के दे तो कितना दुख होई कि हम रोना ना जन्म दे मतारी जा मतारी लास्ट में कहती है अरे कि श्रवण के जैसे कहलो फरज हम निभाई मेहर भूली जाई बिमाई बाप ना भुलाई श्रवण के जैसे कहला फरज हम निभाई मेहर भूली जाई बिमाई बाप ना भुलाई लइका बात देखे मतारी लास्ट में कहती है हद की ममता में दाग तू हद लगा अज गहिले भगुआ एक मिनट टोन कर दे भाई नाम रो हमरा के मतारी जेकर हो गए उ है हाथ उठाइए दिल से ई जान दे जा कि माई के स्थान बानू जी दुर्गा जी के राहुल सर संतोष भी अपना मम्मी के रियल में माने ना हम देखले बने हाथ उठाई जाए एगो जयकारा लगाई जा साक्षी मान के दुर्गा जी के कि हमनी के मतारी का ऐसे मानम जे एको आदमी माने लगल जानो हमरा कहला से हमर गावल धन्य हो जाए। अच्छा सामने दुर्गा जी के मंदिर में अच्छा जय हो हे माई अब एकरा बाद तो लइको लोग खातिर गाई बाकी आई हरि की